सारे देशेर गोर भाईन, आपण से समाज केम छा, बंजारा समाजेरो धर्मगुरु रामराव बापू कालेर शुक्रवारी रातेर 11 वाजता देहांत हेगोच। सारी भारत देशमाई सेन प्रचारमाई मालम हेगोच। ओनेर अंत्यविधी सोमवारी ठराये 10 वाजता, पण से सरकारे आदेशेर पालन करतानी प्रशासक हमें विनंती कीधी, कलेक्टर साहेब, हमारो SP साहेब वाशिम जिल्लारो, हमारो मंत्री महोदय संजय भाऊजी साहेब, हमारो तालुकारो आमदार पाटणी साहेब, MLC निले नाईकजी साहेब आणि हमार से तिन्ही तांडेर रामावत कुळे से हम रामावत भाई, हमार से इतर समाजे भी, हमार तांडेरो अनंत कुमार पटला माजी आमदार साहेब भी, भाई हमारे ये आजेरे ये जे नियोजनेमाई बदल करे सारू सेरे एके मध्येती सोमवारे ऐवजी रविवारी 12:30 वाजता बापूरो अंत्यविधी हेवाळो छ। तरी तम सेवेन लक्ष देन सामीची आहे। सोमवार का दितवार का? सोमवार का दितवार? रविवारी। रविवार, सोमवार। म्हणजे आवडा बलाई जे संकट आहे, हम तमा कधी माफी मांगरेचा, बदल हम तमे माफी मांगतानी सोमवारी ऐवजी रविवारी 12:30 वाजता बापूर अंत्यविधी हेवाळा छ। जेर जे तम जागे परतीच TV channel, media हिशोबेती लाईव्ह से देख सको छो। जत जत छो वत देखीच्या, असो संदेश हम तमेन सेन केरेचा। जय सेवालाल।